इस लड़की को हाँ जी। 100 सोने की असरफी इनाम में दी जाती है। ठीक है जी। दे देना, ये देगा बाद में। आओ जी, आप लो पहले। और इस लड़की को ये खेल है बहुत है जी। हाँ, इसको 200 दे दो। के? असरफी। और कुछ? और कुछ नहीं। और क्या लेगी बेटा? हैं? क्या कह रही है? गुब्बारे लेगी जी तो। अच्छा, गुब्बारे से खेलेगी। इसको एक पैकेट गुब्बारे का दे दो, चलो। हाँ, इस लड़की को बुलाओ। सबसे पहले महाराज को अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जी महाराज, फरमाइए। फरमाना ये है कि हम आपके नृत्य पे बड़े खुश हुए। अच्छा। आपने नकाब लगा रखा है। जी महाराज। अगर ये नकाब हटा देते हो जी। तो हम आपको 1000 सोने की असरफी देंगे। महाराज। हाँ। आप 1000 चाहे 1 लाख दीजिए, लेकिन ये नकाब नहीं हटेगा। नकाब हटा दे तो 2000 दे दूंगा। 2000 भी महाराज बहुत कम है इस नकाब के आगे। 5000। नहीं चाहिए। 10,000। ये भी कम है। 20,000। नहीं चाहिए। भाई इंदर, तकड़ी बात है। जा, अब कै ऐसी घोषणा कर दूं नकाब के हटा के मानेगी? 50,000 सोने की असरफी मिलेगी। महाराज, 50,000 भी बहुत कम है। फिर क्या चाहिए? महाराज, अगर आप मुझे कुछ देना ही चाहते हैं तो मैं आपसे एक वचन चाहती हूँ। 100 रुपए दिए थे बिशंबर, हरी मिर्च के दादाजी ने 100 रुपए दिए थे, बहुत बहुत शुक्रिया। आप मुझे एक वचन दीजिए। अच्छा, वचन दे दूंगा तो हटा देगी? बिल्कुल। उसके बाद जो मैं आपसे मांगूंगी, अगर आपने मुझे वो दे दिया तो नकाब हटाऊंगी। सुनो बुजुर्गो, वो कह रही है कि वचन दे, मैं किमे मांगूंगी, जो आपने दे दिया तो नकाब हट जाएगा। ले वचन। महाराज! हाँ, शेर खान। शेर खान। वचन मत दो। क्यों? वचन में राजपाट मांग लिया तो नाचने गाने का काम मैं तुम करेंगे। नहीं, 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 नहीं। चिंता ना करे, इंसान अपनी सोच से अधिक सोच भी नहीं सकता। जल्दी कर। ले वचन, एक, दो, तीन। ठीक है महाराज। अब मांग ले, क्या मांगना चाहती है? तो सुनिए, मुझे क्या चाहिए। सुन ले। आइए। हाय हो। हाँ। राजी होके जी। इब मांग लिए। अच्छा। कोई बढ़िया सा नजराना। तो सुनिए महाराज, मुझे क्या चाहिए? क्या चाहिए? ओ सै थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। समझी बात, क्या कहा? दोबारा सुनो। राजी होके मांग लिए कोई बढ़िया सा नजराना। है थारी सभा में चोर मेरा जो चोर। ले गया माल खजाना। थारी सभा में चोर मेरा जो ले गया माल खजाना। बहुत अच्छे। लड़की, मेरी सभा में चोर नहीं हो सकता। महाराज। हाँ। आपकी सभा में वो चोर बैठा है और मुझे बिल्कुल दिखाई दे रहा है। दिखाई दे रहा है? जी। लेकिन दूसरी बात सुन। हाँ। ना देखी ना सुनी मन्ने ऐसी घटना रही है तुम्हारी में। देख सारी राती, रे सारी राती जाग के काढूं जियारा मेरा ग्यारी में। नाम बता, उका गाम बता, क्या तुझे दिखाई दे रहा है वो? जी महाराज। एक काम कर, जा, नीचे जा। हाँ। हाथ पकड़ के उसे उठा, फिर दंड दे दूंगा भारी मैं। देख शेर खान से, ए! शेर खान से, नहीं। शेर खान से रे, नाम चोर का जो रहा रियासत थारी में। शेर खान से नाम चोर का रहा रियासत थारी में। शेर खान, तू चोर? जिल्ले इलाही। हाँ। या तो बुक करके भी मैं लाया हूँ। और कर ले बुक। पेमेंट भी मैं ही करूंगा और चोर भी मैं ही बता दिया। ये तेरे को चोर बता रही है। या झूठ बोल रही है जी। ए लड़की। जी। इसने तेरा क्या लूटा? महाराज, इसने मेरे घर से एक सोने की चैन 5 तोले की, दो जोड़ी मेरे सोने के कड़े, हाँ। एक जोड़ी चांदी की पायल, और? मेरी चुटकी, इतना? मेरी अंगूठी। अरे लुटेरे। और एक महाराज, सुनो, सुनो महाराज। हाँ। इतना बड़ा एक मेरा पतीला था, वो भी ले गया। एक पीतल का का पतीला? पीतल का। अरे पतीले का के करेगा बे तू? ले लाई, झूठ बोल रही है यार, कोई और होगा चोर इसका। इसा कौन सा लुट्या माल तेरा? इसा कौन सा लुट्या माल तेरा? चाहिए भेद बताना। दिखे 15 रोज ही, अरे 15 दिन, अरे 15 रोज धोरे डाटा यो। भरा नहीं हरजाना। 15 रोज धोरे डाटा यो, भरा नहीं हरजाना। ये बात। 15 रोज। जी। ये तेरे पास रहा। मेरे पास। 15 दिन। 15 दिन। आगी बात समझ में। हाँ। आगी समझ में। ये बात सच। ओ शेर खान। हाँ जी, जिल्ले इलाही। ओ जिल्ले इलाही के बच्चे, 15 दिन की छुट्टी गया था तू, और या न्यू कह 15 रोज मेरे धोरे रहा। इसके धोरे? हाँ, पाणी मारे मैं बात में। किसके धोरे क्या करूंगा मैं? या कहने लग रही है यार। या झूठ बोल रही है, मैं तो चोरी करने आया था महाराज। सोमवती के पास में था मैं तो 15 दिन। हाँ, हाँ, ये पटका कटार लाया है इसने, जांग पे तिल का निशान। मुझे क्या पता महाराज, ये पटकट करके है, मन्ने क्या पता। लड़की। जी। होश में आ जा, ये सेनापति है हमारा। महाराज, मैं होश में हूँ, लेकिन मुझे लगता है ये होश में नहीं है। सुन, अब समझ गया बात। जी। तेरे भूल लाग रही है। किस बात की? इसके इतनी लंबी डाढ़ी थी। ओहो। आज यो शरत जीत गया ना, डाढ़ी कटवा दी। कोई ऐसा मुछमुंडा सा होगा तेरा कोई? महाराज। हाँ। दाढ़ी चाहे कुछ भी कटवा दे, लेकिन मैं पहचान लूंगी इसने। यो है? यो ही है। मेरी बात सुन। जी। शेर खान, कितना प्यारा बच्चा है, देखिए। मैं कम से कम 40 किलो मीट लिकड़ा का कटवा दे तो। शेर खान खो दे ईमान, शेर खान खो दे ईमान, नटनी मेरे बात जचे कोन्या। मैं छोटी जाति, महाराज, आपको मेरी बात नहीं, मतलब, समझ में नहीं आ रही। ऐसी बात नहीं है। मैं छोटी जाति, मैं छोटी जाति, बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। छोटी जात बड़ा ओहदा थारे, मेरी बात पचे कोन्या। जेकर अपराध शेर खान ने, क्रोध ते मेरे बचे कोन्या। दिख ठाडे के सब बने हिमाती, इणे की ओर खिंचे कोन्या। ठाडे के सब बने हिमाती, इणे की ओर खिंचे कोन्या। यो फिर तेरा, रागनी पूरी कर दूं, दो कली रह गई। ये फिर ते रास रचे कोन्या, इसा ठोकूंगा जुर्माना। मेरे कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। कर्म देख इंसाफ करो, थारी दुनिया करे सराहना। हो, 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 लड़की, तूने हिंदुस्तान के सेनापति के ऊपर इल्जाम लगाया है। अच्छा। आइए शास्त्री जी, 300 पहले, 100 रुपये अब इस समाज पर देते, बहुत बहुत धन्यवाद। अगर तू झूठी निकली जी। तो सजाए मौत मिलेगी तुझे। बिल्कुल महाराज। अपनी बात पे कायम है? बिल्कुल कायम हूँ। तो ठीक है, पीछे हट जा। जी। शेर खान। जिल्ले इलाही। जिल्ले इलाही तो होली यार, तेरे पे एक तो तू रिश्ते में मेरा साला लागे है, हिंदुस्तान का सेनापति है। हाँ। और तेरे ऊपर चोरी का इल्जाम लगाया है। झूठा इल्जाम है। साबित कर। साबित करूंगा। यो भरा हुआ, भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता, बिना खता बेबात या नटनी, कर रही से परेशान मने। बिना खता बेबात या नटनी, कर रही से परेशान मने। ए झूठ बोल के रे, झूठ बोल के, झूठ बोल के नहीं बचेगा, लेनी पड़ जा जान मने। आज से पहले, आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। डॉक्टर नीलम यादव जी। हमारे बीच में पहुंचे, एक बार जोरदार ताली बजा के आप इनका स्वागत कीजिए। आइए, स्वागत है बहन जी, आइए। प्रणाम, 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 आइए। अच्छा, किस्सा भी बिल्कुल तंत पे चल रही बात, यो भी स्वाद की बात है। और ना। हाँ जी। बात दोबारा बता। यो भरा हुआ दरबार शेर खां, दे दे सही बयान मने। बिना खता बेबाती नटनी, कर री से परेशान मने। झूठ बोल के नहीं बचेगा, लेणी पड़ जा जान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। आज से पहले इस नटनी की देखी कोन्या शान मने। लड़की, इधर आ। जी महाराज। नकाब हटा के शेर खान को अपना चेहरा दिखा। बोल, इसको जानता कि नहीं जानता? नहीं जानता, नहीं जानता, नहीं जानता। इसकी शक्ल देख ली? देख ली। पक्की बात? पक्की बात। अल्लाह ताला की कसम खा के, तू नहीं जानता? अल्लाह ताला की कसम, मैं इसको नहीं जानता। नूरे बीबी फातिमा, आबे जमजम नीर, मक्का मदीना की कसम खा। नूरे बीबी खातिमा। अरे फातिमा। आबे खमखम खीर। जमजम। खत्ता खदीना। अरे खबीस, मक्का मदीना यार। महाराज, मुझ पर उर्दू कम आवे जी थोड़ी सी। चल तो ठीक, अपने बच्चों की कसम खा के बता कि इसको नहीं जानता। देखो जी। हाँ जी। सलमान की कसम। हाँ। शाहरुख की कसम, रवीना की कसम, करीना की कसम, अरे रुक, इरफान की कसम। रुक, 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 उरे ना, कितने हैं? 40 हैं जी। 40 बालक ले रहा है। और पत्नी कितनी है? 11 हैं जी, 12वीं की तैयारी है। शादी को कितने साल हुए? 4 साल हुए हैं जी बस। ए मेरे राम, यो कौन सा एवरेज है भाई? 40 बच्चे, 11 पत्नी। एक काम कर। हाँ जी। ले यो दे, ये कुरान शरीफ को हाथ में लेके बोल, शेर खान। ला इला इल्लल्लाह। आमीन। कि तूने इसकी शक्ल नहीं देखी, शान नहीं देखी। कुरान शरीफ की कसम, मैंने इसकी शक्ल नहीं देखी, नहीं देखी, नहीं देखी। यो ठाणी हाथ कुरान तने रे, ठाणी हाथ कुरान तने। इब कसम खुदा की खाणा। है खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। खुदा पाक की कसम, मुझे ना जानू पता ठिकाना। लड़की। जी महाराज। अब ये साबित हो गया। क्या? कि दोषी तू है, ये सच्चा पक्का पठान है, मुसलमान है। ये कुरान शरीफ की कसम झूठी नहीं खाएगा, तू झूठी है। अच्छा। इसने तेरी शान नहीं देखी और इस जुर्मे अकबर तेरे को सजाए मौत देता है। तो ठीक है महाराज, अगर आपको लगता है कि मेरी गलती ही मेरी खता है महाराज, तो ठीक है, आप मुझे जो भी सजा देंगे मुझे मंजूर होगी महाराज। सजाए मौत। अच्छा। अगर तेरी कोई आखिरी इच्छा है तो बोल। तो ठीक है महाराज। मृत्यु दंड से बचने को छोड़कर। मरने से पहले महाराज मेरी आखिरी इच्छा ये है। क्या? कि मैं शेर खान से सिर्फ 5 मिनट बात करना चाहती हूँ। शेर खान से 5 मिनट बात करना चाहती है? जी। सरदारों, करवा दूं? इजाजत है? हो। अरे साची बात है, हाय साची बात कहूँ सूं नटनी, साची बात कहूँ सूं नटनी, इसमें कौन सी चोरी से? तू जिसने नटनी, तू जिसने नटनी, तू जिसने नटनी समझ रहा यारे, चाप सिंह की गोरी से। जिसने नटनी समझ रहा यार, चाप सिंह की गोरी से। क्या कहा? वो ने? जी महाराज। चाप सिंह की पत्नी सोमवती? हाँ महाराज। आप हो? जी। अरे बेटी, अरे। जब्बा। हेलो, हेलो, शेर खान साहब, इधर आओ। जिल्ले इलाही, मैं नमाज पढ़ के आ रहा हूँ जी अभी। उरे ना, तेरी कलमा पढ़ूंगा, उरे ना। बेटी, आज अकबर को वो दिन आता है याद, दिल्ली के मीना बाजार में अकबर एक 9 रोजी मेला भरवाया करता था। केवल महिलाएं जाती थी, हिंदुओं की महिलाएं, और अकबर भेष बदल के, जनाना भेष बना के हिंदुओं की बहन बेटियों पे गंदी नजर रखता था। एक दिन सोमवती आ जाती है चूड़ी पहराने के लिए। अकबर ने जैसे ही हाथ पकड़ा और गलत मंशा से हाथ दबाया, तो सोमवती ने कटारी काढ़ के घिट्टी पे धर दी अकबर के। रोंग रोंग कांप गया था अकबर का। आज वो दिन वो लड़की सामने खड़ी है। बेटी, आज तेरे इस रोल को देख के अकबर किसी के सामने नहीं झुका, तेरे आगे झुक के माफी मांगता हूं हाथ जोड़ के। अर बेटी, जा, ऐलान करता हूं, जब तक धरती, चांद, सितारे, सूरज और आसमान रहेगा, ए हिंदुओ, तुम्हारा दुनिया में इसी तरह, इसी तरह तुम्हारा सहगाम रहेगा। जिल्ले इलाही। तेरी जिल्ले। बोल ना। अरे नीच, तन्ने कसम खाई कि तूने इसकी शान नहीं देखी। हाँ जी। ओ नीच, नू तो बता दे, जब शान शकल नहीं देखी तो वो तिल का निशान कहां से देख लिया? जिल्ले इलाही, जिल्ले इलाही। तू पिटेगा। 2 मिनट बात करवा दो जी। सज्जनों, 2 मिनट बात करने की कह रहा है, करवा दूं के? लेकिन उससे पहले हाँ जी। चाप सिंह को बाइज्जत बरी और शेर खान को सजाए मौत। रुक जाओ जी, मौत मत दो जी। क्यों ना दूं? 2 मिनट बात तो करवा दो। कर। तू धर्म भाण सै। ना, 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 बेटी, भाण ना बने, इनके बेबे भी चाले है। तू धर्म भाण सै सोमवती, इब तेरे हाथ में डोरी सै। वो बेगराज इंसाफ करणी, अरे वो मालिक सच्चा जोरी सै। अरे बेगराज इंसाफ करणिया, मालिक सच्चा जोरी सै। सजाए मौत का हुक्म दे दिया। शेर खान कांप जाता है, बोला, "तू मेरी आज के बाद धर्म बहन," और पैरों में पड़ गया। लोगों, ये है हिंदुआणी, हिंदुओं की औरतें, म्हारी बहन बेटी, पैरों में पड़ के बहन बहन कई बार बोल गया तो सोमवती नू कहती, "भाई अकबर साहब, राजा साहब, इसने मेरे को बहन बोला, इसने तो मेरा घर उजाड़ा, लेकिन बहन बोल दिया। राजा साहब, अगर आप मेरे से खुश हो तो जाओ, इसके भी बाल बच्चे, इसको माफ कर दो।" वो भी माफ कर दिया। जोरदार ताली होनी चाहिए उसकी। और कोई नहीं, राजस्थान मेवाड़ की आन बान शान, महाराणा प्रताप के छोटे भाई शक्ति सिंह राजपूत की बेटी थी ये सोमवती। हाथ जोड़ के न्यू बोल्या, कैलाश चंद बंद करया, भाई अमित चौधरी बंद करया, सतबीरा का अजमाना। अरे हुआ मुकदमा, दिखे हुआ मुकदमा, म्हारे